के सौलाई कियो थो कया जेके तुंजा कम नथा थन न अटकलू सटकलू न कर मां रब जे दरड़े ते ये कंदड़ो झुकाए रोई दिस एक दफो रो एक दफो रब चवे तो मुखा घुरी दिस मुझे महबूब जे दामन में हथ विझी करे जदन मां रब जे तरफ का एक दफो तो के खैरात मिली वई सगी जिंदगी तो के घुरण जी जरूरत न पौंदी दुनिया के वंडी दो वतन सुभान अल्लाह छाला बनी चो तू तबेली थी तो बिन जो वट जो कंज का करीम रब जी जग जो वाली जो सुख्यो हूं तो सो जो इश्क अल्लाह सा मुझो अल्लाह तो फरमाए इहो न सोच हिकड़ो एकड़ बनड़ी जो आ हिकड़े एकड़ मा छा मिलदो अल्लाह फरमाए तो इहो न सोच तमा गरीब हां दी हमें 500 मजदूरी थो कया एडी वदिया कह किथों ता थींदस मुझो रब तो चवे इहो न सोच बरकत तुझे हथ में ना है अल्लाह जो कुरान बुध मुझे सुन करीम रब फरमायो वयरज़ुकहु मिन हैथु ला यहतसब ऐ मुजा बाना मा अल्लाह था डिजण बारा बेज शय जे बेजो न मनण बारा मुजो रब तो फरमाए तू मा रब खा डिजंदे न रुगी बाटू खोले दी दो मैं पर मा अल्लाह जी जात एड़ी जगह ता दीदो स जिते तो कदे गुमान में भी को हो न सोचो हुदो सुभान अल्लाह अल्लाह फरमाए तो कख के हथ लाई दे लख बनाए दीदो मैं मुजो अल्लाह तो फरमाए ए मुजा बाना व मै यतवक्कल अल्लाह मा रब जे मथा तवक्कल करे त दिस मुजो अल्लाह चे तो मुजो बेनियाज रब फरमाए तो मा अल्लाह जे जात जे मथा भरोसा करे त दिस सलात मुझे सही जी सल्लल्लाह छो भला दुरूद न था पढ़ो दिल खोले पढ़ो दिल खोले पढ़ो सल्लल्लाह अलैकया रसूलल्लाह वसल्लम अलैकया हबीब गाल समझ में आई मां मोटा तो पांजे मौजू ते बस एतरो बुधा गाल समझ में आई अल्लाह जो खौफ रखनो आ कह बे शे के हथ लाइनो चो हथ लाइनो इंशाल्लाह ताला मुझे रब जी जात में तवक्कल मजबूत रख पांजे बचड़न जी तरबियत कर ओ मुजा मुसलमान भा ओ महराड़ी में रहण वारा अजकल जे न नाजायज मुसीबत मा जान छदा पेट में सूर पयो इहे तावीज मथे में सूर पयो पक तावीज के के गुर्दन में सूर थयो तावीज थोड़ो कारोबार में हेठाई मथाई थी तावीज ओ खुदा जा बाना छा सजी दुनिया रुगी तावीजन ते थी पे हले छा छा थयो तो पाण के पांजे ईंदड़ नस्ल के पांजे बचड़न के इन मुसीबत खां बचायो मुजा दोस्तो इयो जेको तसव्वुर अजकल हली रहयो आ कारण कुकड़न जो कारण बकरन जो लिख लिखा जो लिख लिखा जो ए मुजा दोस्त अजीज ए मुजा दोस्त अजीज जेको न लावारिस हुंदो आ जेको बेसहारो हुंदो आ ओ पाण के लावारिस ऐं बेसहारो समझी करे पंहिंजी तावीज़न जे मथां किरंदो आ पर जेको न वारसीअ वारो हुंदो आ ओ चवंदो आ ख़बरदार थी इहे पंहिंजा तावीज़ पाण वटि रख मुंहिंजे लाइ मुंहिंजो मदीने वारो घोटु काफ़ी आहे मुंहिंजे लाइ मुंहिंजो रब जी ज़ात काफ़ी आहे पांजे बच्चन के खुदा जे वास्ते बचायो इन नौजवान नौ नए नस्ल के बचायो कदे सोचो न थव जे न तावीज मन्या थो तावीज जी हिकड़ी हकीकत आ कोई शक ना है पर जे को ड्रामे बाजी कई वई आ तो के हेतरा पुत तो के कुछ कोने को नट जो कुछ नट जो मां त अलल ऐलान कया थो न जे पुतन वारा विझण वारा जे एतरा ताकतवर हन ते सजण साईं जो दीवानो त हर जगह ते ऐलान थो करे न याद रखो
ڈرجنو ہے کہ کریم رب جے ذات کھا پیار کرنو ہے مدینے وارے میر سا نسبت رکھنیا پہنجے کامل مرشد سا انشاءاللہ تعالیٰ انہ جو وار رب ونگو ہی تھڑ کو نہ دی دو پہنجے بچن جی تربیت کھئیو ہکڑو عرض کرے ماں محبوب جے ان مقصد تے وہ گال ہی نہ کھانا چھڑی تھم ہکڑی روگی گال بودو چھوتا بہراری جو محولہ تبلیغ ضروریہ ہکڑی عورتا پہنجے بچن جی تربیت کیا کرنیا ممکنہ ہی آواز مجھے بھینر ان امڑن وٹ پہنچن دو ہو جے ورنہ یہ کیسیٹ ضرور پہنچن دی ہکڑی اللہ جی بانھڑیا نیک صالح بانھڑیا دھارین میں ان جی شادی تھی ویا اللہ جی قدرتا ان جے مرس جو انتقال تھی ویو بے نیاز رب ان کے ہکڑو بچڑو عطا فرمایو ہکڑو پٹڑو عطا کیو ماں ہوں دیا بچڑے جے کرے جان قربان کرے چھنی دیا آہے تب پیو بھی بھلارو پر جے کرے گھرواری بھئی بچو نڈھو جے یا وڈو بہانو کرے ہکا کھاں بشادیوں کرے وچھندو پر امڑ اوہا شہیا جے کا بچے جے لا پانجی جان قربان کرے چھنی دیا بچے جے متھو ککھ بھی کان سہن دیا عزیزہ میمن ان عورت ویچاری پانجی زندگی پانجے بچڑے لاوقف کرے چھنیا توجہ سا غور سا گال بدھ جو جنہیں بچڑو تھوڑو سمجھدار تھوا جی میں غلام علی جا بچڑا چین پنجن سالن جو بارڑو تھوا دل میں خیال تھی کرے او مجھا بے نیاز رب مجھا ہتے مٹر مائٹر ناہن مجھو ہتے او ہی واہی ناہے دھارن جے راج میں ہاں پانجے بچڑے جی تربیت تھی کیا کیوں تھی تربیت کرے بچڑے کھیتی چوے بچڑا حلیا اماں کادے بچڑا موسیٰ گلے چے وضو کر اماں وضو کرے رہیا بچڑے کھے وضو کرائے رہیا چین پنجن سالن جو پارلو چھا جانے وضو ماں تو وضو چھا تھی دوا امڑ جی جل ہتھڑا دھوڑایا امڑ گڑیوں کرے دیکھاریو اماں مسلو وچھایو بھر میں بچڑے جو مسلو وچھایو جی جل ماں چھو او مجھا دل پر بچڑا جی مجھے مٹھڑی اما بچڑا ان مسلے دے وے ماں بیوے ہاں تھی جی اماں نماز پڑھا یہ تو بھی نماز پڑھ بچڑے چاہو مجھے جی جل اما اگر یہ نماز پڑھا چھا ملا دو امر چاہو بچڑا نماز پڑھی جدے ہتھڑا کھڑ دے جے کو گھر دے مجھو رب تو کھے دئی چھدی دو بارو ننڈھڑو آ اما جی جا کے چوڑ لگو مجھے جی جل اما اللہ مکھے ٹافیوں دی دو ابا دی دو اللہ مکھے بسکوٹ دی دو ابا دی دو ماں بچے جے پسند جو ٹافیوں بھی گھرائیو بسکیٹ بھی گھرائیا بھر میں رکھا توجہ گئے مجھا دوستو اما نماز پڑی بچڑے بھی سجدہ دینا جدے بچڑو سجدہ نہیں بس کیا اما جے تھی بچڑا ہتھ کھڑ بچڑے ہتھ کھیا بچڑا اکھیوں بند کر بچڑے اکھیوں بند کیوں بچڑا ہڑے جی اما تھی چوان یہ چوان دو ون اما چوان تھی او اللہ جو بانیو پانجے بچڑن کے یہاں لولی سکھاریو ہک اما پانجے بچڑے کے سکھارے رہیا بچڑا ہی اچو جی مجھے اما چو او مجھا کریم رب او مسکینن یتیمن جا سنبھالی دڑ رب پانجے محبوب جے صدقے جے محبوب جے کرے دنیا بنائی تھی مولا انہ محبوب جے صدقے مجھا مولا مکھے بسکوٹ بھی دے ٹافیوں بھی دے چھو تا ننڈھڑو بارڑو آ ننڈھڑے چھو مولا بسکوٹ بھی دے ٹافیوں بھی دے اما کھڑی اگیوں رکھی چھنیو بچڑے ہیٹھ نیہار جے اما اما جی بچڑا اما ہے اللہ سے مکھے ٹافیوں بھی دنیو بسکوٹ بھی دنا توجہ توجہ ہکڑو ویلو امڑ محنت کرے بچڑے کے راضی کیو انیا ادھ کلاک بھی نہ گزرے ہو بچڑے کے شہ جی بار لگی اچھے اما کے باہ میں ہتھ بجی چوڑا لگو مجھے اما اتھی مسلو وچھا نماز پڑھوں ترب بکھوں بسکوٹ وٹھا توجہ کہو مسلمانو اکڑے ننڈڑے بچڑے نے نہاریو انیا امن جی جل نماز جو ٹیمی نہ تھے بچڑو بیٹھوا اما اتھی مسلے تھے اما چہو تو بچڑا ہا یہ ہکڑے نیہ پیڑی مٹرے نیہ مٹرے بچڑے کے اما سے کھاریو اللہ جے قدرت نے نہاریو پاڑے میں کو کزیو تھی ویو اما انا کزیو تے حلی ویا ننڈڑو بچڑو ران دکھے دینا ویو تھوڑی کدے میت جے کھیڑن میں دیر تھی دیا اما کے دیر تھی
थी वे जी बचड़े के भुख लगी घर आयो इठई त अम्मा कान्हे भुख दाढ़ी लगी आ बचड़े के ख्याल आयो अम्मा ना है त को छा है जेखा रोज घुरंदो हां आज भी उन खां थो घुरा सुभान अल्लाह ए मुसलमान ओ मुझे मदीने वारे मीर जा गुलाम जरा गौर कर मासूम बचड़ो आ जेके फर्जन जी खबर ना है वजूबा जी खबर ना है वुजू जी खबर ना है जिक्र जी खबर ना है कुरान जी खबर ना है कहीं पिशे जी खबर ना है कौड़ो खणी जी आयो ती हथन ते पानी ना ते मुह के पानी है अम्मा जो मुसलो खणी आयो मुसलो बिछाए करे हाने चैन पंजन सालन जे बार जेके सजदा दिना हुंदा इन जो अंदाजो लगा ये बटे सजदा दे अखियों बंद कर चवे तो ओ मुझा करीम रब ओ मुझा सुना रब पाजे महबूब जे सदके मुझा मौला मुझी अमर काने मुखे भुख दाढ़ी लगी आ मुखे जल्दी मानी खारा अन्या ये चाही रहे वा अर्शन ते मते मुझो रब जिब्रील के फरमा ओ जिब्रील हे दे निहार मुझे महबूब जे गुलाम यानी जे बचड़े जी तरबियत दे निहार अल्लाह फरमायो जिब्रील देर न कर हे बचड़ो हथड़ा या मथे न खड़े जन्नत मां ताम खणी पहुंचा तेने बचड़े के खाई ऐ सुकून करे जिब्रील अल्लाह जे हुक्म सा उन बचड़े वट जन्नत जा ताम पहुंची वया जेदी मल बचड़े डिठो हर शे अची वया वो बेफिक्र थी खाण लगो ओदा अम्मा जे दिल में ख्याल आयो त मुजो बचड़ो हियर रहंद मोटो हुदो मुझे बचड़े के भुख लगी हुंदी जी जी जल अम्मा आई मिसे त बचड़ो बानी तो पियो खाए अम्मा जे ज़हन मां या गाल निकरी वई त मुझे बचड़े ते रब हे दो करम कयो सुभान अल्लाह हकल दे नहीं ओ बचड़ा जी मुजी अम्मा ए किथो पिनी आयो हई ओ मुजी जी जल अम्मा जहे तड़े ता रोज तो पिनण सिखारियो आ ओ मुझी अम्मा अज उन्हें दर ता पिनी आयो हां अंबर के बाखा वठी ओ वुजू वारे पानी जी आलाण भी देखारी दोआ मुसलो भी देखारी दोआ अम्मा जो अज तू जी जात न हुई मां वुजू करे नमाज पढ़ी रब खां जो शय कान घुरी भूख लगी हुई अल्लाह का मानी घुरम रब दिनिया मु भी खा दिया अम्मा तू भी खा सुभान अल्लाह आए मुसलमान तो खां तो पुछा त जे कदे तू पांजे बचड़न जी न ए तरबियत करी त ओ तो जो बचड़ो जदे रब जे जात जे मथा न तवक्कल मजबूत कदो दुनिया जे कह भी ताकत खां डजदो जवाब दे कह भी ताकत खां डजदो हरगिज न डजदो मां उम्मीद थो रखा मु गोट मिया नूर मोहम्मद कुबा जे पटड़े ते उस्ताद मोहम्मद मूसा जे दावत ते अचण वारो इंशा अल्लाह ताला पांजे बचड़न जी असा चो ए तरबियत कंदासी चो इंशाअल्लाह ताला बचड़न जी ए तरबियत कंदासी नढड़न बचड़न के ए सिखारींदासी सुम्हण जे वक्त पांजे बचड़न के कलमो पढ़ा मुसलमान सुम्हण जे वक्त बचड़न के कलमो पढ़ा चो बाबा चो ला इलाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जदे न बचड़ो तुंजो अल्लाह जी वहदानियत करे रसूलुल्लाह जी रिसालत जो इकरार करे सुम्हे कसम थई रब जे जात जो जवाब दे सजी रात अल्लाह जा मलाइक तुझे घर जी मुजा दोस्त पहरेदारी कदा या न कदा जवाब दे छा थियो तई मुसलमान बंदूकन जे मथा तवक्कल रखण वारा चौकीदारन जे मथा तवक्कल रखण वारा अल्लाह जे कुरान खुदा जे जात मुझे मुस्तफा जे रहमत ते तवक्कल रख बचड़न के कुरान करीम बचड़न के कलमो पढ़ाए सबई घर में एक बे के चओ अल्लाह हाफिज नंढा बड़ा एक बे के अल्लाह हाफिज चई करे आयतुल कुर्सी पढ़ी सुम्ही पओ तवा सजी रात निंड कयो मुझे रब जा फरिश्ता तहां जे घर जी चौकीदारी कण फरमाए सुभान अल्लाह
اے مونجا دوستو ان کریم رب جي ذات ۾ جنهن بي توکل مضبوط رکھي ا مونجي الله ڪڏهن بي ان کي ڇڏيو ناهي مونجي خدا ڪڏهن بي ان کي ڇڏيو ناهي ڳالهه ما ڳالهه نڪري آئي ا پر ائين توهان کي اڌ ۾ نه ڇڏيندم ما ڳالهه پنهنجي پوري ڪري ميلاد مصطفيٰ جو جيڪو موضوع کڻي آيو آهيان ضرور چوندم پر خدا جي قدرت ا خدا چورائي ٿو پيو مونکان ڳالهيو هڪڙو شخص ا جيڪو ٻاهر وڃڻ لاءِ شادي ڪرڻ بعد ان جي گھر واري کي الله امید سان عطا فرمايو ا خدا ان جي گھر واري کي پيٽ ۾ بچڙو ڏنو ا زال کان موڪلائي لمبي سفر لاءِ وڃي رهيو ا زال پڇڻ لڳي تون مونکي ڇڏي